जय जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामदेव प्रसाद जी की कथा। हाँ, अतका दयालु चोला हे महाराज, त ये काबर गिरगिट योनि म धारण करिस? प्रथम जनम में का रिहिसे? तब महात्मा मन त्रिकालदर्शी होथे, महात्मा मन कहे लगिस, सुनो, ये अगले प्रथम जनम में पतिव्रता नारी, अब एकर पति रहिस ते कइसने रहिस दादा, हे नी? नंबर ये आखिर जय। ये पतिव्रता नारी ब्राह्मणी, हाँ। अब एकर पति रहिस बाम्हन ते कइसने रहिसे? नंबर एक के जुआरी, शराबी, पर नारीगामी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाम्हन होके वेद नी जाने, हे नी, कथा पुराण नी जाने, अउ नंबर एक के जुआरी, शराबी, पर नारीगामी, रात दिन बम्हनी ल अब्बड़ मारे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर पति रहिस नहीं, हाँ, ते नंबर एक के जुआरी, शराबी, पर नारीगामी, ओला हरामी कथे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अतक पन, हाँ, खराब आचरण के, रात दिन ये पति के सेवा करे, अउ एला इसने मारे गरु गाय सही गा, दरर जाय। कई झन दोखहा मन उसने रथे, काकरो बहिनी बेटी लाने हे, भदा भद मरई बूता करत हे। अब वो सहत हे, सहत हे, कइसे? अउ पति देवता हे, कहीं मार खात हे, कइसे करत हे? मारत हे, अउ कइसे करे? कइसे? अउ सहि गे त बन गे, अउ नी सही, अउ धकियाही त, वो तोर ले जादा ताकत हे, ओकर करा। ते सूत के नी उठे रहत, बड़े-बड़े हौला-हौला पानी डोहारत हे। हैं? 10 किलो के लइका रोज रो हे। त नानमुन मेहनत हे वो हवा, हे नी? दिन भर बूता काम करत हे। हाँ? अउ पति के एक मर्यादा म बंधे। हाँ, अउ कहीं गड़बड़ हो गे नहीं, उठा के मुटका दे दिही, ऐंठी पहिरे, ऐंठी। हाँ, एक के तरवल दिही, थाहा नी पाबे ते। पति मर्यादा करत तब आदमी अउ मुड़ में चघ जात हे। अइसन नहीं। हल्ला मत करू बाबू हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मॉनिटर में नहीं आ पात हे। Hello, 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 hello. एती हमर डहर मत आय, दूसरा आवाज हे, तइसने राखे रह। हाँ, का नाम? निषाद परिवार के ओर से भगवान के चरण कमल इंचेच के। रायपुर से निषाद परिवार भैया, हाँ, मन के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। अब बोहनी होत हे वो, अउ वही धीरे धीरे ही, हेलो, हेलो। है नी? हाँ? तब अभी निषाद परिवार दे, तहन यादव परिवार दिही, तहन अउ कहीं कहीं मन दिही, है नी? ए लगे ब्राह्मण अतका अत्याचारी रिहिस, त सती नारी तेला इतना मारे गा, दरर जाय। एक दिन परोसिन मन कहे लगे, सबो झन सकला के, वो बाम्हन भागिस तहन कहे लगे, माता दई, ते मार के मारे इसने में एको दिन मर जाबे वो, ते मइके चल देते, है नी, ये दोखहा ल छोड़ के इस गा। तब तो कहे लगे, बहिनी, पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं, ते तर जही मोर आत्मा। है नी, भले मैं मार के मारे मर जाहूं बहिनी, फेर पति ल छोड़ के नी जांव। ते एक झन अउ रहय, ते कथे, मरन देबो, एला बने कबे ते इतराथे। मोर असन होतेव नहीं, मारतिस अउ सुततिस तहन सिल लोढ़ा ल पटक देतेंव कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कते सही अत्याचारी ला, काकरो बहिनी बेटी ल लाने हे त मारे बर लाने हे। कइसे? ये तो सब हमर मन के अधर्मपन हे। हाँ, पुरुष मन के। भाई, तोर प्राण से प्रिय अपन बेटी ल तोला सौंप दिस। कइसे? नानमुन बात हे गा, न जान न पहचान, अउ वो कतका प्रयास से पाले हे, कतका, हाँ, जीवन में ओला दुख भोगना पड़े हे, वो लइका ल तैयार करे बर। तेला जवान सज्ञान होथे, कमाए धमाए के लइक होथे, तहन दूसरा ल दे देथे। नानमुन बात हे। अउ बेटी असन ल कन्यादान कर दिस, तब अउ उपरहा, हाँ, अउ टिकान दे कथे। या बेटी असन अपन करेजा के टुकड़ा ल तोला दे दिस, त ओ टीपा गोदरेज दिही ते जादा महत्व के हे, धुन ओ तोला रांध कूट के खवाही ते महत्व हे। ओ टिकान कथे नहीं, ते छोकरा ल पूजवन देख लइक, मैं बता देत हंव। एक जगह उसने, अब बाम्हन शादी में चल देन, इलाहाबाद ले आ रहा है बारात, इलाहाबाद ले बरतिया मन, बाम्हन शादी हे, अब कीर्तन बोल दे भांचा, अब सब पंडित मन आ हे, कथे ले ठीक हे भाई। अउ बहिनी नत्ता हे वो, जेकर शादी होही ते। अउ गेन, अउ वहां चलत रहे, तब हमन जल्दी चल देन, हमन टिकान टिकबो कही। अउ भांवर होत रहे गा, एक भांवर, अउ घूमिस हे, दूल्हा खड़े हो दिस। कइसे वो दूल्हा भांवर नी घूमत बई ह कथे? काबर? कोन जनी भाई पूछिन, काबर नी घूमत हस बाबा, बने बने थे। नी मोटरसाइकिल खड़े कर। हव, का करे, उद्दे मोटरसाइकिल लानिन, खड़े करिन त ओ भांवर किंजरिस, मैं केहेंव, "ये मरबे रोगहा, मैं ठेंसात हे।" हाँ, उहाँ ले मोर टिकान के बाद मोर कीर्तन लगिस। हाँ, सब बइठिन, इलाहाबाद के मन कीर्तन चलिस। मैं केहेंव, "अइसने बात हे जी।" हाँ, वो नारी के महत्व नहीं हे, वो मोटरसाइकिल के महत्व हे, केहेंव नी। वो सब्बो इलाहाबाद के मन अइसे मुड़ी ल गड़िया दिन, "फोकट आन यार, एकर बरात कहाँ हे?" अउ सही बात ला बोले म हमला का डर परे हे? कइसे? बेटी असन ला तोला दे दिस, तेमे तोर, हे नी? हाँ, जी नी सुतात हे, वो मोटरसाइकिल मांगत हस। आजकल अइसने स्वभाव के हन हमन। अउ कई जगह बेटी मांगथे त कइसे मांगथे? एके झन टूरी रही, तीच ला मांगबो रे, सब्बो तोरे होही का? हाँ, अउ चार पांच झन रही, तेला ते मांगबे नहीं करस। जिहाँ भगवान लिखे तिहिंचे त मांगबे, तोरे हिसाब से हो जाही का? त ये सब बात हे जी, आजकल हमन आँखी रही के अंधरा हो जात हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन नहीं, बेटी असन ला दे दिस त ओकर से अउ कुछ इच्छा नहीं रखना चाहिए। काबर? हाँ, वो भाई, वो तो बेटी वाला हे, कुछ देबेच करही, वो अलग बात हे, लेकिन ते ओमे मोह मत रख। हाँ, उड़ीसा में एक ठन परंपरा हे, बेटी सोने सोन में लाद दिही। सुने, उड़ीसा में शादी करबे त, तहू मन करहू कहा। हाँ, हमन उड़ीसा तीर के त जानत हन, उड़ीसा में नहीं, सोने सोने, वो टीन फीन वाला काम नहीं रहा। हाँ, वो गरीब से गरीब होही नहीं ते सोने सोन टिकही, अउ सोन टिकही, अउ आधा बर्तन मन ला सब ला राख देथे, जा। नी दे टिकान में, अब बेटी ल विदा कर दिही अउ राख दिही। हाँ, अब बने बने खाही कमाही, 2-3 साल होही त वो टिकान ला देथे, नहीं ते नी दे। हमर बेटीच के काम नहीं हे, तोला दे का करबो, दोखहा लेगबे अउ बेचबे कही, हे नी? त धीरे धीरे वो बेटी के जीवन बनत रथे ना, तब धीरे धीरे ओकर टिकान सामान ला देथे, अइसे परंपरा ओ डहर। अउ मैं बने करथे, काबर वो चरित्र ल जानत नहीं हे, बेटी ल दे दे हे भले, हाँ, लेकिन एला सब ल बेचथे तहन कर्जा हो गे हे कहिके, त वो कर्जा होय ओकरे बर टिकान दे हे वो। बेटी भोगही, सुख भोगही कहिके दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे बाम्हन इतना मारे, हाँ, एला मरन देबो, कहीं बताबे त नहीं पतियाय। त एक झन अउ बइठे रहय ते कहे लग गे, "बमनिन दाई, तोला मइके जा कथन ते जास नहीं, पति ल छोड़ो नहीं कथन, त एक काम कर।" कइसे? वो जंगल में एक ठन भटनीन डोकरी रथे, भटिया जात के। भटरी, हे नी? वो दवाई देथे, अउ वो दवाई दे दिही, अउ खवा देबे नहीं, त तोर पति तोला मारे बर छोड़ दिही, अउ तोर संग प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। सही कथस दई, कथे ते जाबे काली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। होत बिहनिया ब्राह्मणी, वो जंगल के राह पकड़े हे, भटनीन के घर जात हे। हे नी? डोकरी कर पहुंची तब तो देख के ब्राह्मणी ल कथे, "आव, आव माता दई, आव, आव।" कइसे आत हे? का बतांव दई, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तहन अइसे, अइसे, अइसे। ओ त रात दिन मारथे दई। कहे लगे, "बेटी, मार के मारे दरर गे तब आत हस। कइसे? ओला पहिली नी आय रहते?" "नी जानेंव दई, बतइन हे काली तब आत हंव।" कइसे? "मोर पति इतना मारथे, हे नी, गरू गाय सही पीटथे। वो मारे पीटे छोड़ दे, मोर संग प्रेम के रद्दा जोड़ दे, ओकरे बर आय हंव दई।" कथे, "बेटी, ए ले, ए ले पाउडर, हाँ, एला भात में मो देबे अउ खवा देबे।" कथे, "कोन ला?" कथे, "वो पंड़वा ला।" किस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मणी कथे, "आई, मोर पति ल पंड़वा बना दे दई।" भैंसा कहाथस, कथे, "तोला ज्ञान नहीं हे ब्राह्मणी न तब ले।" कइसे? वेद पुराण में लिखा हे। अरे बाल बच्चा पैदा करना हो तो पशु करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? मइनसे मन के ज्यादा से ज्यादा 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का? 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अउ बस खतम करना तमाशा। 10 महीना में एक ठन, ज्यादा से ज्यादा बोनस में दू ठन। कइसे एक के दिखथे रे? कथे, "जोड़ी जांवर बहिनी, हम कइसे करबो?" जांवर जिहां जुड़वा, हे नी? मइनसे मन के ज्यादा से ज्यादा 10 महीना में दू ठन लइका, अउ कुकुर के छे ठन। भोरहा मत रख। कुकरी के 40 ठन अंडा, एक बेंवट, दू बेंवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों। इहां एक झन बेटा बहू हे, तेकर तो राशन नी जुड़त हे। सरकार कतिस बंद करो रे, चाउर वाउर नी दे सकन बाबा, कहे। 150-150 कइसे करथे? कइसे? हाँ, त सबके व्यवस्था भगवान बनाय हे। मैथुन, बाल बच्चा पैदा करना, हे नी? हाँ, शयन करना, निद्रा, हे नी? ये तो सब दिनचर्या में पशु पक्षी सब करत हे। लेकिन मानव तन में विवेक नहीं, जे नर में विवेक नहीं हे ना, हाँ, वो बिन पूंछ पशु समान। भाई, नारी ल मारत हे रात दिन, शराबी हे, जुआरी हे, बाम्हन के वेद ल नी जाने, कथा पुराण ल नी जाने, त उही तो पशु हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस नी, कहे लगे, "ले, ले, पाउडर ला धर, एला भात में मो देबे, अउ खवा देबे, मारे भी पीटे बर छोड़ दिही, अउ तोर संग प्रेम के रद्दा ल जोड़ दिही।" सही कथस दई, कथे जा। हाँ, चले लग गे, अउ आके भात, हाँ, रांधे गा देखत हे, हाँ। नारी बर एके ठन धरम, पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। पति के सेवा करे करो, एके ठन धरम हे, रमायन में लिख दे हे, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काया बचन मन पति पद प्रेमा। पति के चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे, गोड़ हाथ लगड़े करो कहा। ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नहीं लगड़े। ददा मन कई झन कथे, "ले न या लगड़, तोरे गोड़ पिरात हे, हमन मरत रहन, कमात धमात हन ते।" या, वो रात भर नहीं लगड़ाय गा, ले भइया आराम कर कहे। पहिली पति, हाँ, जेमन मुड़ी गड़िया के हाँसत हे ना, समझ जाओ, उसने कथे उकरे घर के। हम जान डारे हन गा, हम समझ जथन ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे? पहिली त अपने दम ओरदार था। एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, त वह गली में निकल जाही, मुड़ायल गे देखत रह। कमाए धमाए रबे या खाए के जुआन घूमत रथे कहे। अब गली में चिल्लाबे त एको झन अउ निकल जथे। कोन ला कथस दीदी? कथे, "उही तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे, नहीं आए।" साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दम ओरथे, खाइते खाई संखरी लऊ लगा दी। अबे करी बिचारा हा, हेर तो कथे, "जान उकरे घर बोजबे।" खाए पिए के बेरा ल नहीं जाना। अरे हे न वो, संगा साथी में बइठे लागथे, कइसे करबे? अउ हेरी दिही तउ सूत जथे। खाए ल नहीं दे से, कथे लइका ह रोवत नहीं देखत हस। आधा रात के लइका रोही जी सूत गे ते। ओला खाए चला नहीं देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो। एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कहे। बिहान दिन नंगत अकन दे दे। अउ जादा देबे त बचाबे करी। अउ पति जूठा परसादी बचा दिस, उही महापरसादी। उमे ते हेर अउ खा। पति जूठा परसादी, बने पति के भई। देवता पति के, तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मन म उहल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे, ओ त जरहा पति हो। आई कुड़ेरा वाला महाराज तो कहि दे, मंदवा के थोरे केहेन बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बने पति, देवता पति। हाँ, ये बात, का नाम भइया? हाँ, साक्षी अउ तृप्ति के ओर से भगवान के चरण कमल में 80 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पति ल देखत रहा, भोजन पही तब मैं पहूं। ब्राह्मणी ओला कतका मारे तब ले पति के सम्मान ल नहीं छोड़िस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, रखे। काय वो? हाँ, रहन दे, अभी नहीं लागे हमन। हमन तो हाँ, वो चैत बैसाख में नहीं पियन ते अभी काला पीबो। अभी कथा खोत ले नहीं बने, अउ दूसरा ल मत दे, तमाशा होही। के झन ल पियाबे? एला कथा? ते बैठस नहीं? या, बैठ। कोनो ल नहीं देना हे, एक झन ल देबे त कते ल नहीं देंव कबे ते। तहन वो गए, कथा बिगड़ गे। कम से कम 2 घंटा तक भगवान बर एक कनी पानी ल तियागो, खवाई पियाई बोजई ह सबर दिन। कइसे? अभी सब तो खा कहाँ हे गा, बरा सोहारी सब। उद्दे तोला वह भूख लाग जात हे। हाँ, ओला शांति बना के रखे रहो। हाँ, इधर रखो। ले ऊपर रखे रह ना, धरे रह, कोन लेके जाही ओला? हमन नहीं पियान। हाँ, उठबो तब फेर चाय पानी पीबो भले। इहाँ मंच में नहीं बने ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मणी देखत हे, अब आधा रात के मंद पिकात हे गए दोकहा हा। ब्राह्मण हे, लेकिन हे नहीं। हाँ, अउ मंद के शीशी धरे हे, अउ अगल बगल। हे नी? अउ गिर गे त चेपटी फूट गे। चेपटी धुन गोल कथे ते, हे नी? अउ ए डहर दू ठन अंडा धरे, कुकरी अंडा। ओ रसा असन ओ चुचुआत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, का नाम दई? कमल सिंह बागमार के ओर से 51 रुपया श्रीफल द्रव्य दान। तोर नाम दई? तोर नाम ला कथे? बिंदु। हाँ, मैं ओला बता दे कहात था, ते नहीं बताओ कहात था, का कहात था? हाँ। हाँ, माँ कर्मा ऑटो सेंटर जोरा से द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाम्हन आत रहा त गिर गे हे, त बंगाली चिरा गे हे, कोहनी कहात ले, हे नी, पैजामा चिरा हे, माड़ी कहात ले। अउ डेरोठी में अइसे, "हल, मर गई क्या?" कहात हे। वो पिए हे ते तमाशा बतात हे। अब अइसे कपाट खोली तान, वो डेरोठी में गिर गे ददा उतान, हे नी? अब एती अंडा फूटे हे ते रसा चुचवात हे ना। बाम्हन हो, बेद नहीं जाने दोकहा। हाँ, अइसने अइसने झलोक बाम्हन हे, मैं बतात तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर करम बिगड़ गे नहीं, कोनो जात पात के पूजा नहीं हे, मैं बता देत। रामायण में लिख दे हे तुलसीदास, जात पात पूछे नहीं कोई, अउ हरि को भजे सो हरि का होई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, जतका भी संत होइन ते मन हा कोई जात पात के भेद में थोरे रिहिन। विश्वामित्र हो तो छत्री कुल के, त राज ऋषि के पद मिल गे ओला। कइसे? कर्मा माता, है नी, साहू समाज में जनम लिस, भगवान के दया होगे। मीराबाई, है नी, छतरानी रहिस, लेकिन भक्तिन होगे नी। त भगत मन के कोनो जात पात नहीं होय, मैं बता देत हूँ। वो बाम्हनेच घर जनम लिही, त वो भगत होही, तेकर कोई गारंटी नहीं हे। रावण असन झलोक रथे, भोरहा मत रख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उड्डे गिर गे, वो कहत हे, आमलेट बनाओ कहत, अउ फूट गे अंडा धरे ते। कहे लगे, "कइसे गोठियाथो महाराज, बाम्हन हो, बेद नी जानो। आओ भोजन पालो" किहिस तहन तीन चार रापट दे दिस गऊ। हाँ, बाम्हनिन कथे, "आजेच भर बइठ, मैं तोला चल दिस कहत रहे, बइठ कथों तोर जगह।" ये लइका धर के नी गे रहिस वो, त मैं आही धुन नी आही कहत रहे। हाँ, अइसे, अइसे, ले बइठ, बइठ, बइठ दाई, बइठ। बड़ा दया करे, भगवान के कृपा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? वो घर ले आ जाथे ते बड़ा कृपा हे। ये हाँ एक घांव नहीं आय आदमी, हाँ, वो तो दू घांव आगे बिचारी। प्रेम से बोल शीतला मैया की जय। का नाम? साहू। अउ आबे, हैं? हाँ। मोरो गिरही के ला बनाहूं त तो हाँसथो। गौरव साहू के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले आन दे, आन दे। हाँ, ले आ। हाँ, मैं हाथ के देखे हूँ, तब आन दे कहत हूँ, मैं कहाँ तो जात। हाँ, कुन्नू अउ सुब्बू के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। मोरो गिरही के ला बने होता तो हाँसथो। अइसने टपकत रथे, त हमरो जी जुड़ात रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन, वो बाम्हन अउ मार दिस गा दू चार रापट। बमनिन कथे, "हाँ, बीच भर मार ले, दवाई खाबे तहन थोरे मारबे" कहत। वो तो दवाई नाने। अउ मारिस अउ भात खा लेव कहिके, अउ दिस पानी गा, बइठ गे। अउ वो पाउडर ल मो दिस, अउ खवा दिस ददा। खाइस हे, भाई प्रभाव हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मारे पीटे बर तो छोड़ दिस, पत्नी सन प्रेम के रद्दा जोड़ दिस। हाँ, ब्राह्मण तृप्ति यादव के ओर से द्रव्य दान अर्पण। टियांश बागमार के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे स्वर्गीय जगौतीन यादव, स्वर्गीय टिकेश्वरी यादव, स्वर्गीय मंगलू राम यादव अउ स्वर्गीय बाबूलाल यादव। हाँ, इकर मन के आत्म शांति बर भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मारे पीटे बर छोड़ दिस, अब पत्नी सन प्रेम के रद्दा जोड़ दिस। हाँ, वो दवाई खाइस हे त मारे पीटे बर तो छोड़ दिस, लेकिन का होगे? भले पत्नी सन प्रेम के रद्दा जोड़ दिस, लेकिन वो दवाई खवाए से ओकर पेट में होगे बीमारी। कइसे? बीमारी होगे त अल्थी कल्थी दे लग गे। वो बमनिन कथे, "हत तोर रांड़ी डोकरी, का दवाई खवा दे, भले मोला मारत रहिते, मैं दरर जतेंव दाई, लेकिन ये दवाई के प्रभाव से मोर पति अल्थी कल्थी होत हे, कइसे करंव?" फेर पहुंचिस वो भटनीन करा, "दाई, का दवाई दे दे त मोर घर वाला"